अलफ अखी, बे बदक, बे बुक्कु, भे भित्ति, ते तारो, थे थेलो, टे टोपी, ठे ठूंठे, से समर, पे पग, जीम जुत्ती, जे जिभ, झे झिरकी, ञे जञ, चे चंद्र, छे छत्री, हाय हजम, खाय खच्चर, दाल दर, धाल धोबी, डाल डेडर, डाल डेल, ढाल ढगो, जाल जरो, रे रेल, रे माड़ी, जे जंजीर, सीन सीटी, शीन शीह, साद सूफ, जाद ज़ईफ, तोए तोतो, ज़ोए ज़ालिम, ऐन ऐनक, गैन गालीचो, फे फानोस, फे फीथो, काफ कलम, काफ कुत्तो, खे खट्ट, गाफ गडह, गे गऊं, घे घोड़ो, ङे सिंह, लाम लकुण, मीम मच्छी, नून नथ, णूण वण, वा वाढो, हे हाथी, हमदो खाली, ये यको।